सभाम वात करू म, मेघावतेर बेटी अन आडे कटमाळेर बोडी। गोरुम जन्मो पोर्या तारा, याडी धर्मणी भीमा नायकेरो छोरा। हरे झाडे लाख्या चुडे याडी मर्यामा। सुकेन हारो करेवाळो, भूकेन बाटी खरायवाळो, कोरे गोरे सारू फांसी खायवाळो, नायकडा हाजूसंग, जेन आपण वसंतराव नायके नामेती ओळखाचा। आजे घडी माई जे आता नाळी नाळी नगरीती आमेले जको नायक नायकण, कारभारी कारभारण, नसाबी नसाबण, हसाबी हसाबण, डायसाणे डायसाणे, गोरसेना गोर शिकवाडी, अधिकारी पदाधिकारीन म हरपणी प्रमीला संतोष बाणवेतेरो जय सेवालाल। भिया, म काई तमेन केरी नाम कोनी केर लगाडरी, तो म तमेन जय सेवालाल केर लगाडरी छू, तो एक वणा गजर करा। सेवालाल महाराज की। आज रे आधुनिक दुनियारे काळे माई जे वात माथे माई लेताणी ई शिकवाडी काढमेलो छ। ओ शिकवाडीरो मुखिया हमारो नायक भ्या, एन नमन करताणी जेरो नाम लेतो आमन स्वाभिमान वाटच। असे आपे गोर कुळीन जन्मन चलगे जको लाखा गोर जंगी भंगी, हीरा रावण, रंजा बगरू, आला उदल, मिठू भुकिया, जेता भाया, एने से नमन करताणी आपण नायक भ्यार विचार माथे माई लेताणी आपण गोर कुळी काम करे सारू असे आठ बेटी बेटा कुळी काम आंग बढाय सारू, सेवालाल महाराजेरो सपनो अधुरो पूरो करे सारू, घरदार सोडताणी, याडी बाप सोडताणी, कुंवारो रेन कुळीर काम करे सारू, सेवा भायारो अधुरो सपनो पूरो करे सारू बार निकळ पडेच। पण एरो नाम लेवो मन खूप गरजेर वाटच। असे पहिले बेटारो नाम छ प्राध्यापक संदेश भैया चव्हाण, दुसरो विलास भैया राठोड, तिसरो अरुण भैया चव्हाण, चौथो सुग्रीव भैया, उमेश भैया, रवि भैया, गजानन भैया, विजय भैया। हे आपणे कुळी सारू सोबन खान काम करे सारू बार निकळ पडेच। आपण शिकवाडी सामाजिक चळवळ छ, एमे आपण पाच दळ काम करत। गोरसेना, गोर शिकवाडी, डायसाणे, डायसाणे मेळो, गोर गावण्यारो मेळो, अन धरण याडीरो मेळो। गोर शिकवाडी एक याडीर भूमिकाम काम करच। आपणे समाजेर जे भी काही शिके पडे लोक छ, हे शिकवाडीन काम करच। आपणे भारतेमच कोनी, भारतेरे बाहेर सुद्धा रेताणी काम करच। अन ओनेर बेटा करन गोरसेना ई शिकवाडीरो बेटा करन एक समाजेन न्याय मळान देरो, हक्क अधिकार मळान देरो। आपणे याडी भेने उपर घणे अन्याय अत्याचार वेरे छ। एने सारू रस्ता उतरताणी ओने न्याय मळान दे काम करच। कतोच बेसरी कोनी। आपण आरत, ओळण, लेंगी, ढावलो हे आयनी। पण मारी सरीकी शिकी पडी, ज्यादा शिकी पडी बाई कोनी। लोकुरी वाते घरे माई घाल लिदी छ, माथे माई नाक लिदी छ। आपण वट सावित्री असे नाई नाई तरारी वाते माथे नाक लिदी। हे वाते बाहर काढेर काम आपणेन धर्म याडी करच, ई धर्म याडीरो मेळो कतोच 8 दनेर दाड एक जाग बसारेर काम करच, महिनामा एक जाग बसारेर काम करच, आणि आपण आरत, वळण, ढावलो ई शिकायेर काम करच। मारी याडी भेनो, आपण एक जंगलेम रेवाळे औलाद छा, आपण नायकण छा, आपण जुने काळेम सभा कदाची ती माटी मनक्यारे खांदेन खांदो लगान न्याय करती ती। ऊ आजेरे घडीम भूलगी छा। तो आपण ऊ ई काम करेच, आपण जुनेले केगेच, आपणे पिढीम डायसाणी मारी याडी केगीच। हास घालू, हासलो खेचन बांधू, मुठी भरी सभामा वात करू म, मेघावत जाधव आडे राठोड पवारेरी बेटी। ई वात काई खोट छे का? मन नाथ भायासारू एक वात केऊस वाटरीच। वाह रे काशीनाथ तेरी नेक कमाई, सोती हुई कौम को तूने आके जगाई। आपण कोळी वलाती झाली की आपण समाजेला दिशा देरो काम ई आपण नायक भाया लायच। आता कोणी तो आपण बालबच्चान शिकायरो, हे सुद्धा शाळा काढ मेलेच, स्टडी सेंटर काढ मेलेच। अन ए ठिकाणे પછી आज भळ मेलेच आपण। आता पहिला कंती तो 17वी लगन आता शाळा हेवाच। मारे डायसाणे याडी भेन हे जना आता आय तो ओने सार एक मोठो आता मलाण मांडेवाच। आता एक दाडे सार आय तो 8 दन आते जाऊ कोनी वाटत, असो मलाण मांडेवाळो छ। तो मारी याडी होना, कवचे काटे कंती नवाच की आपण धर्म याडीरो मेळो, ई कूं चलायरो, काई चलायरो, ए सारी वात आता मळेवाळी छ। आता बोलतानी म मारी वाते बंद करू छू। जय गोर, जय सेवालाल। मार गोर बेन बाई सगासेण गणगोतो, आपण जर गोर टीव्ही चॅनलेन सबस्क्राईब न किदे हणो, तो आपण रातड़े रंगे पड़्या क्लिक करो, बाजूती जे घंटी आवच, वो घंटी पर भी क्लिक करो, कतो आपण सबस्क्राईब हे जायो। सबस्क्राईब हेगे कतो नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन आपणेन घर बेठू मळेवाळ छ। जना आपण देखो नवनवीन।